मेटली खंड अंतर्गत जुरंती चाय बागान कर पोरजा लाइन में उड़िया वेलफेयर डेवलपमेंट सोसाइटी द्वारा बड़ा ही हर्षोल्लास और खुशहाली कर साथ चैत पर्व मनल गेलक। ई दिन उड़िया वेलफेयर डेवलपमेंट सोसाइटी कर president Madan Porja, adviser Dev Porja, treasurer Naresh Patnaik, Mahendra Sau, Maheshwar Sau और स्थानीय महिला युवा युवती मन सहित और भी प्रमुख अतिथि गणमन उपस्थित रहले। देखो पूरा रिपोर्ट। सबसे पहले तो मैं सबके जोहार जनाना और सबके हमारे ओडिया समाज के मैं जोहार मापू कहूँ। कल कि हमें इनकर बहुत पुरखा से हमें मनकर जो आगे दादा परदादा से माने हमने मन कर के आला रीति रिवाज बहुत आगे से भी रहे। हमने कर परंपरा जैसे चीज़ है कि क्या करके छोड़ा छड़ी मन भूल जाता है तो है, लेकिन हमने मन एक धैर्य के रही थी और हमने सोचा थी कि ये वाला जो आदिवासी हमने तो कहल जाइल, लेकिन हाँ हमारे आदिवासी है कि लेकिन हमारे ओडिया आदिवासी है कि ओडिया आदिवासी है ले कि हमें मान कल परसों उड़ीसा हमार देश जाए रही। हमारा परंपरा नीति और जो रिवाज और जो हम इनकी परंपरा जो करें ये सब चीज़ सरकार उमन के एक तो छूट दे दे है उड़ीसा में कि एक तो फ्री एक महीना उमन का आराम से मन अम्बा पूजा जो कहिला हमने के। अच्छा, अम्बा पूजा एक हमने से एक तो प्रकृति पूजा है कि हमने मन कर गाछ वृक्ष की मानिल और नया फल कोई भी चीज़ हो अम्बा या हमने मन कोई भी चीज़ धान रोपिल या कटहर भी हमने जो नया फल होल जो हमने कर रहड़ में जो रोपिल जो कुचू रोपिल या हमने मन जे भी गाछ में जे भी नया चीज़ रोपन हमने रोपिल ओके हमने बिना पूजा करके हमने नहीं खाई। और हमने मानिल बेसी कहल से ढोंगा के हवा बतास नदी नाला गाछ वृक्ष हमिन कर एगो परंपरा के आगे से बूढ़ा मन बचाई के रखे। तो हमने सोचे थे जो युवा पीढ़ी जितना भी हमारे युवा जनरेशन जितना हमारे एक्टिव जो छोड़ा मना इतना मेहनत करके जगह में पुई गए, हमें सोचे कि आने वाला जनरेशन भी से हमारे पीढ़ी जो आने वाला जो हमारे पीढ़ी जो रही ओके बचाई के रखी। और एखन रीति रिवाज के सब कोई भूल जाता है और अपना पोशाक के भूल जाता है, पिंदे कोड़े के भूल जाता है, भाषा के भूल जाता है और आदमी मन का लैंग्वेज माने जो चीज़ है वो कह कर माने कोनो शब्द न के एखन ऐसा शब्द हो जाते है कि हमने मन चाहिए कि शब्द के गलत शब्द मन हमने के लेके जाता है। ये अपना भाषा के अपने लिपि जो हमने मन कर जो ओडिया भाषा में एक चीज़ है कि हमार ओडिया में ओडिया के मान्यता सरकार भी दे है। अच्छा, और ओडिया कर लिपि कर हमने मन कर मान्यता पैसा में भी दे है, पैसा में भी दे है 10 टंका 100 टंका 50 टंका कहल से एक मने हुआ हमन कर लिपि कर एक हमन कर जे भाषा कर मान्यता एक दे है सरकार हमने कर दे है। लेकिन हमने कर हमें चाहिए लेके आदिवासी होते हुए हमने कर आदिवासी करके पहचान रखें। हमने ओडिया आदिवासी है कि हाँ, लेकिन हमने के सब हाँ, सरकार से अपील करो थी कि हमने जानो कि हमारे आदिवासी ओडिया समुदाय कर जितना भी आई उड़ीसा में जितना आई एक बार सर्च कर दे कि हमारे ओडिया मन